जोहार फिर से आदिवासी मैथ्स क्लास में तोने कर स्वागत है। तो कल हमने जब बेसिक शुरुआत कर रहे ओकर से आज हमने आज रियल नंबर के एक्सरसाइज हमने करे जावे। तो हमने सीधा एक्सरसाइज में भाई हमने यहाँ देखिला express in prime factors, माने यहाँ जो नंबर के दिखाते ई नंबर के हमने के अभाज्य गुणनखंड में हमने के लिखे का है। माने ये बड़का नंबर है, ई नंबर के हमने के का करे का है, छोटो छोटो में लिखे का है, जे कि माने अभाज्य गुणनखंड में के हमने इंग्लिश से कहले प्राइम फैक्टर्स। तो चला हमने पहला में यहाँ नंबर 1 के करबो, यहाँ देखबा के 156 के। तो ई 156 के इके हमने के अभाज्य गुणनखंड में हमने के लिखे का है। तो सबसे पहले हमने यहाँ इके फैक्टराइज करे के लगी, तो एटा के भाग करे के लगी। यहाँ हमने के उसन नंबर लिखे के लगी जे कि दूसरा नंबर मान से आरो भाग नहीं है, अभाज्य नंबर। तो हमने सबसे पहले हमने के यहाँ के लास्ट नंबर के देखे के लगबे, देखे के लगी यहाँ। तो लास्ट नंबर हमने यहाँ देखे के पड़ेला कि का लगी, तो एक सम संख्या लगे। सम संख्या माने जे नंबर 2 से भाग होएला। तो हमने केवल यहाँ 2 से भाग करे के कोशिश करे के लगी यहाँ। तो यहाँ देखिला हमने यहाँ एकटा नंबर है, तो हमने के भी यहाँ एकटा नंबर लेके लगे, लेकिन 1 2 से छोटो है वाला हमने के 2 नंबर लेके लगे। तो 2 7 गुण 24 और 2 7 गुण 14 हुए। तो यहाँ 15 है लेकिन 14 होलक हमने के, तो 1 हिने बढ़ गया, तो यहाँ 16 हो गया। तो 2 से 8 बार गेले का हो जाए, 16 हो जाए। फिर से हमने यहाँ देखिला आखिरी नंबर का है सम संख्या लगे जे कि 2 से भाग हुए। तो यहाँ फिर से हमने 2 में जाती, तो 2 3 गुण 6 यहाँ तो 6 हुई। तो यहाँ से फिर 1 बच जाला तो 18। सो 2 के 9 में कितना हुई, 18 हुई। तो हमने एक हम देखा थी यहाँ लास्ट नंबर में टका लगे, इटा एक विषम संख्या लगे जे कि 2 से भाग नहीं है। तो जखन 2 से भाग नहीं है तो हमने के विषम संख्या वाला हमने के विषम संख्या से के हमने के का करे के लगे, भाग करे के लगे। तो एखन हमने ये लास्ट नंबर ऐसा फूटा नंबर लगे जे 2 से नहीं जाए, तो हमने यहाँ 3 से ट्राई करबे। तो 3 एक बार 3 जाए, 3 3 बार कितना हो जाए, 9 हो जाए। तो यहाँ देखिला हमने के 13 एक टका लगे एक अभाज्य नंबर लगे जे नंबर की कोनो नंबर से भाग नहीं होल, तो এটা 13 एक बार जाए। तो एখানে हमने देखिला ई नंबर गिला टका लगे, এটা प्राइम फैक्टर लगे, माने अभाज्य गुणनखंड लगे। तो यहाँ ई 56 के देयरफॉर यहाँ 56 के प्राइम फैक्टर्स का हो गेला, এটা 2 2 2 3 13 হলে এটাকে हमने 2 2 square multiply 3 multiply 13, तो এটা हमने के का हो गेला, ये 1 नंबर के आंसर हो गेला। तो एरकम हमने ये 2 नंबर के भी हमने एगन करे जाबे। तो मैं के मेटाई लेबो। तो यहाँ फिर से हमने के देखबे 2 नंबर के रोले हो गेला, और हमने के 3825 ये करबे हमने के फिर से अभाज्य गुणनखंड में निकला गया। तो फिर से एरकम 3825 यहाँ एखन इकरो उसने करे का है हमने के, फिर से हमने के लास्ट नंबर के देखे का है। तो लास्ट नंबर के देखे का है, तो लास्ट नंबर हमने वहाँ देख पाते हमने के यहाँ का है 5 है। तो ये 5 का लगे हमने के एक विषम संख्या लगे जे कि माने 2 से भाग नहीं है। तो 2 से भाग नहीं होले तो हमने के 3 से लगे लगी, 3 से नहीं जे होले 5 से लगे लगी, 5 से नहीं जे होले 7 से भाग करे लगी। तो हमने एखाने यहाँ चेक करे लगी हमने के 3 से भाग हुई कि नहीं। तो हमने यहाँ फर्स्ट नंबर के हमने जोड़ के देखबे, 3 8 11, 11 2 13, 13 और 5 এটা 18। तो 18 3 से भाग होएला। तो हमने के यहाँ 3 से हमने जाए करबे, तो 3 एक बार 3 हो जाए, तो 3 2 बार 6 हो जाए। तो 6 में से 2 बज जाए यहाँ 22 हो गया। तो 3 7 गुण 21, तो 1 बज गया, तो 3 5 गुण এটা कितना हो गया, 15 हो गया। तो यहाँ फिर से हमने आखिरी में देखिला जे कि यहाँ 5 है। तो ये 5 फिर से हमने के विषम नंबर है के, विषम नंबर है के जे कि 2 से भाग नहीं होला। तो हमने यहाँ फिर से चेक करबे यहाँ हमने के 3 से जाए कि नहीं। तो यहाँ 1 और 2 3, 3 और 7 10, 10 और 5 15, तो फिर से এটা 3 से भाग हुए। तो यहाँ देखिला 3 और यहाँ 1 है, तो 1 3 से छोटो है, तो हमने के 2 नंबर रहे लगी। तो 3 4 गुण 12 हुए यहाँ। तो यहाँ 7 है, तो 3 2 गुण 6, तो 1 बचे यहाँ, तो 3 5 कितना हुए, 15 हुई। तो यहाँ फिर से हमने देखिला यहाँ 4 और 2 6, 6 और 5 यहाँ कितना है? 11 हो गया। माने इटा 3 से जाए कर कमती चांस है, माने 3 से यहाँ नहीं जाए। फिर से यहाँ ट्राई करके तो उन्हें देखे पड़ला। तो हमने यहाँ 5 से जब है तो 5 ही 4 छोटवा है, तो दुईटा नंबर के लेके लगी। तो 5 8 बार कितना होला? 40 होला। तो यहाँ 2 बज गया तो 25, तो 5 5 गुणिटा 25 हो गया। तो फिर से यहाँ 5 है लास्ट में, तो 5 से फिर से जाए इटा। 5 एक बार 5, तो 3 बज गया तो 35 हो गया। 5 7 गुण 35 हो गया। এখানে 17 हमने देखे पड़ेला। এটা একটা का लगे एक अभाज्य नंबर की जे कि माने कोनो बेलेग नंबर से भाग नहीं होला। तो এটা यहाँ का हो जाए? এটা 17 एक बार है। तो यहाँ हमने देखिला 3825, ये नंबर के नंबर के प्राइम फैक्टर्स माने अभाज्य गुणनखंड मन का लगे 3 multiply 3 multiply 5 multiply 5 multiply 17। तो यहाँ एक 3 स्क्वायर मल्टीप्लाई 5 स्क्वायर मल्टीप्लाई 17। तो ऐसा करके हमने क्या करेगा है, निकला है। तो यहाँ मैं उम्मीद करो ना कि तोने के बुझ पला। এটা के देख और इसमें बेलेग बेलेग नंबर के निकला परल जाएला। तो मैं खाली दुईटा उदाहरण तौर पे हम मैं बनाए के दिखाए जाऊँ। सबसे पहले हमने के नंबर मन के माने छोटे छोटे में भंगाए का है, जे कि माने अभाज्य। अभाज्य माने जे कि दूसरा नंबर सर भंगाए के नहीं पर, माने भाग करे के नहीं पर। जैसा नहीं 56 के यहाँ हमने 4 लिखे के नहीं पर, का लेके 4 बेलेग नंबर से भाग होएला। तो है तर से यहाँ माने ऐसा करे के लगे। तो इटा माने का लगे? एक्सप्रेस इन प्राइम फैक्टर। तो इटा একটা आंसर लगे। तो हम फिर से दूसरा सवाल में जात हूँ। एके स्क्रीनशॉट करे के परबा और एके नोट करे के परबा। तो मैं एके रैप करे के जात हूँ। यहाँ 2 नंबर क्वेश्चन में यहाँ कहेला कि फाइंड the LCM. यहाँ कहेला फाइंड the LCM, English में कहेला find the LCM and HCF. तो यहाँ हमने के नंबर देवल जाए जेकर के हमने के एलसीएम और एचसीएफ के निकला के है और फिर से हमने के का करे का है? वेरीफाई करे का है। वेरीफाई करे का है माने का करे के लगे? हमने के साबित करे के लगे कि ये दुईटा ठीक है कि नहीं। HCF multiply LCM equal to product of two numbers। तो यहाँ चला, मैं सबसे पहले थोड़ा एलसीएम के बारे में थोड़ा मैं सिखाए खोजबो। ये एलसीएम और एचसीएफ के हमने के जाने बहुत जरूरी है। ये एलसीएम माने का, एचसीएफ माने का? सपोज एखान ये दुईटा नंबर धर लो, मोर এটা साधारण तौर से मैं बुझा खोजाब। हाँ, ये दुईटा नंबर धर ले, ए और बी। ये दुईटा नंबर के एलसीएम हमने के निकला के। एलसीएम माने का होए लगे? इसान একটা नंबर निकलाओ, इसान একটা बड़का नंबर निकलाओ, इसान একটা बड़का नंबर निकलाओ कि जे नंबर ये दुईटा नंबर से भाग हुई, जे नंबर की ये दुईटा नंबर से का हुई? भाग हुई। यहाँ ऐसा एग्जाम्पल में धर ले 150 और 100। ये 100 के रिशन ये दुई नंबर, ये दुईटा नंबर 150 और 100 के धर ले, तो इकर वो बड़का ऐसा नंबर लगे जो कि 300। ये नंबर टा ये दुईटा नंबर से का हुई? भाग हुई। तो এটা का हो गला? एलसीएम हो गला। एखान एहे दुईटा नंबर के का है? एचसीएफ माने का हो लगी? একটা इसान नंबर निकला लगी कि जे नंबर ई दुईटा नंबर के भाग करे, जे ई दुईटा नंबर के भाग करे लगी। यहाँ अगर हम एचसीएफ देखबाई होले यहाँ 50 हुई, तो ई 50 ठो माने ई दोनों ठो नंबर के का करे पड़ेला? भाग करे पड़ेला। तो हमने देखिला, यहाँ देख, एलसीएम में का होला? ई दुई ठो नंबर ई के भाग करवाए और एचसीएफ में का हो गला? ई नंबर ठो ई दुई ठो नंबर के का करे? भाग करे। तो हेटा एचसीएफ और एलसीएम लगे। यहाँ एलसीएम हमने देखिला, अगर इंग्लिश में देखबे होले तो हमने बोलेला लोएस्ट कॉमन मल्टीप्लिकेशन और एचसीएफ माने का लगे? हाईएस्ट कॉमन फैक्टर लगे। तो हे कर इकरे से हमने के क्वेश्चन बनेला। मैं यहाँ एखन क्वेश्चन करके देखाबो जे कि हमने के किताब में देवाल जा है। तो यहाँ क्वेश्चन नंबर 2 के मैं यहाँ क्वेश्चन नंबर 1 के 1 के देखबै और 2 के देखबै, 3 के देखबै। चला, यहाँ क्वेश्चन नंबर 3 में यहाँ कहला 336, 336 and it is 54। तो ई दुई ठो नंबर के हमने के का करे का है? एलसीएम और एचसीएफ निकला का है। तो ई एलसीएम और एचसीएफ निकला के लिए हमने के का करे का है? ई नंबर मन के फिर से हमने के अभाज्य गुणनखंड में भंगाए का है। जैसन कि हमने पहले भी कर ली, 336, ई नंबर के हमने के का करेगा है? भाग करेगा। फिर से हमने लास्ट में देखेला, এটা 6 लगे, जे कि माने हमने के का लगे? सम संख्या लगे, जोड़ा नंबर जे कि 2 से भाग हुई। तो 2 टाइम 1 এটা 2 हुई, तो यहाँ 1 बाई जाए। 2 टाइम 6 এটা 12 हो जाए, तो 1 बाई जाए। 2 टाइम 8 कितना हो जाए? 16 हो जाए। तो फिर से हमने आखिरी में देखेला, এটা इवन नंबर, यानी कि सम नंबर जो 2 से भाग हुई। सो 2 8 जा 16, 2 4 जा 8 हो जाए। तो फिर से हमने देखेला जोड़ा नंबर, तो 2 से जाए यहाँ, 2 4 जा 8, 2 2 जा it is 4। तो फिर से यहाँ 2 टाइम 2, 2 टाइम 1, এটা 3 टाइम, এটা 7 হয়ে গেলা। তো 7, এটা 7 টাইম 1 হয়ে গেলা। तो এটা 336 के कितना हो गया? सो यहाँ हमने देखे पारेला, 336 के यहाँ कितना हो गया? यहाँ एकर जोड़ा हो गया 2, 2 टू the power, यहाँ के बार हो गया? 1, 2, 3, 4। तो यहाँ 2 टू the power 4 लिख देबो। तो यहाँ 3 मल्टीप्लाई 7 हो गया। और एखाने हमने के का करेगा है? 54 के निकला है। तो 54 के निकला के लिए हमने के यहाँ फिर से एखान बनावे। देखो, 54 के हम एते छोटो नंबर सभी को जानेला, 2 टाइम 2 এটা 2 टाइम 7 होय, तो 3 टाइम এটা का हो जाए? 9 हो जाए। 3 टाइम 3 टा 9 और 3 टाइम 3 टा 9 होय, तो 3 टाइम 1 हो गया। तो यहाँ हमने देखे पारेला, 54 के कितना है? 2 मल्टीप्लाई 3 टू the power 3, हाँ, इतना हो गया। तो ई गला का लगे? एक गुणनखंड लगे, जे ई बड़का बड़का नंबर के। तो एकर में से हमने के का करे का है? एचसीएफ और एलसीएम निकलाए का है। तो एचसीएफ माने यहाँ का होला? देखो, यहाँ एचसीएफ कैसा निकला के लगे? एचसीएफ यहाँ देखे के लगे हमने के एक एक नंबर। तो यहाँ देखेला, यहाँ दुई है, यहाँ दुई है, तो दुई के यहाँ ऊपर का है। तो एचसीएफ में हमने के हमेशा छोटो पावर लेके लगे। पावर माने ये नंबर के हमने पावर कहला। तो यहाँ 2 टू the power 1 है, यहाँ 2 टू the power 4 है। तो एचसीएफ में हमने के हमेशा छोटो पावर लेके लगे। तो এটা का हुई? 2 टू the power 1। और यहाँ देख, यहाँ 3 टू the power का है? यहाँ 1 है और यहाँ 3 टू the power 3 है। तो एकर में से हमने के का करे के लगे? तो यहाँ 3 टू the power 1 के लेके लगे। तो एकर हमने के एचसीएफ कितना हो गया? 6 हो गया। तो एखन एलसीएम में हमने के हिया का है कि यहाँ सब नंबर मन के हमने के लेके लगे, एको ठो नंबर के छोड़े के नहीं लगे। तो यहाँ देखिला, हमने के एके जात के नंबर यहाँ दुई है, लेकिन एलसीएम में हमने के दूसरा होएला। एचसीएफ में हमने पावर छोटो पावर लेके रहे, लेकिन एलसीएम में हमने के का लेके लगी? बड़का पावर लेके लगे। तो यहाँ 2 टू the power कितना हुई? 4 हुई। और 3 के होले, यहाँ 3 टू the power 3 हुई। और मल्टीप्लाई यहाँ एक एक्स्ट्रा नंबर है, तो वो 7 के हमने के यहाँ लिखे के लगे। तो क्या हमने जखन मल्टीप्लाई करेला होले कितना हुई? 2 टू the power 4 माने এটা कितना है? चार बार हो जाए। तो 2 2 गुण 4, 4 2 गुण 8, 8 2 गुण 16 हो जाए। तो यहाँ 16 हो गया। और 3 टू the power 3 माने এটা 27। तो हमने के मल्टीप्लाई करे पड़ेला, 2 4 टाइम, यहाँ 7, तो এটা 11 टाइम। 2 6 जा 12, then 1 hand, 2 1 जा 2, then 3। तो यहाँ এটা 2 3, यहाँ 4 हो गया। ठीक है, 7 से फिर से मल्टीप्लाई करेगा है, तो 7 2 जा 14, 1 hand, 21, 22, 2 in hand, 28, then it is 30। तो यहाँ कितना हो गया? 3024 हो गया। तो এটা का हो गया? এটা हो गया हमने के एचसीएफ, এটা हो गया हमने के एलसीएम। यहाँ क्वेश्चन में तो फिर से कहेला यहाँ के वेरीफाई करा। वेरीफाई करा माने का करा? साबित करा जे एलसीएम और एचसीएफ के जखन मल्टीप्लाई कर ले चाहे पूरण कर ले, এটা প্রোডাক্ট অফ টু নাম্বার, মানে দুইটা নাম্বার যে দেওয়াল নাম্বার के मल्टीप्लाई कर ले का होई? समान समान होई। ओटा के हमने के का करे का है? साबित करे का रहा है। तो मैं के यहाँ मेटाबो। यहाँ तो यहाँ हमने के साबित करे के लगी कि हमने के प्रूव करे के लगी, वेरीफाई करे के लगी। तो यहाँ हमने के एचसीएफ हो गया, हमने के कितना है? 6 है। तो यहाँ now HCF multiply LCM is equal to product of two number, product of two numbers। तो यहाँ हमने देखिला एचसीएफ। एचसीएफ हमने के कितना लगे? एचसीएफ हमने के 6 लगे। और एलसीएम हमनी के कितना लगे यहाँ? 3024 लगे। ई प्रोडक्ट ऑफ टू नंबर माने का लगे? ई दुईटा नंबर लगे यहाँ। तो यहाँ हमनी के कितना है? 336 है, तो मल्टीप्लाई के 4। अगर हमने दोनों भी के समान समान पाए जाते तो हमने के आंसर ठीक है। अगर हमने समान समान नहीं पाते तो हमने के आंसर का है? गलती है। तो दे हमने पूर्ण करके देखवाए। 3024 के मल्टीप्लाई हमने 6 से करवाए, तो 6 4 जा 24, 2 in hand, 12, then 14, 4, 1 hand, तो यहाँ 1 हुई, 6 3 जा 18 है। तो हमने एक दिखे कितना पाली? 18144। तो दूसरा दिखे हमने कितना पावेला, देख लेला यहाँ। 336, 54, 4 times 6, 24, এটা 2 in hand, तो यहाँ 12, 12 में 2 होले 14, 1 hand, 12, 12 plus 1, it will be how much? 13। 5 times 6, 30, 3, 15, 15 और 3, 18, एक हाथे 15 और एक कितना है? 16 है। यहाँ 4, 4, 1, 8, 1। तो हमने यहाँ देखे पावेला कि दोनों दिए का है? समान समान है। तो এটা का है? Therefore it is verified। तो ऐसा हमने के सवाल मान के का करेगा है? सॉल्व करेगा है। तो यहाँ हम देख लो, find the LCM and the HCF and the verify the HCF and LCM equal to product of two number। तो यहाँ हमने देखला दुईटा नंबर এটা का लगे? दुईटा लगे। तो ये फर्स्ट ई नंबर के हमने के गुणनखंड करे के लगी। गुणनखंड करके पीछे 54 के हमने के करे के लगी। ओकर पीछे एचसीएफ फिर से मैं दोहराई देता हूँ। एक एक नंबर लेके लगी, लेकिन जेकर पावर छोटो हुई वो नंबर के हमने के लेके लगी। जैसे यहाँ 2 के 1 है, 2 के यहाँ 4 है, तो छोटो पावर के लेके लगे। 2 में 1 हुई। यहाँ 3 के पावर 3 है, 3 के पावर 1 है, तो हमने के 3 के पावर 1 लेके लगे, लेकिन छोटो नंबर के लेके लगी। तो 2 टाइम 3 का होला? 6 होला। तो एलसीएम में यहाँ थोड़ा बेलेक टाइप का रहे, जे पावर डांगो रहे वो पावर के हमने के का करे का है? लेगे का है। तो यहाँ 2 के पावर 4 है, 3 के पावर 3 है और यहाँ 7 है। तो नंबर जे नंबर मन यहाँ इकर में नहीं आवेला, उ नंबर मन के भी हमने के का करे के लगे? लिखे के लगे। तो इटा हमने के का लगे? एचसीएफ और एलसीएम। तो दूसरा भाग यहाँ कहला हमने के साबित करे का है, चाहे प्रूफ करे का है कि एचसीएफ और एलसीएम और प्रोडक्ट ऑफ टू नंबर दोनों का है? समान समान है। तो हमने जखन एचसीएफ 6, एलसीएम यहाँ इतना होला और प्रोडक्ट ऑफ टू नंबर এটা इतना होला, तो ये दुईटा नंबर के यहाँ का है? दोनों दिके समान समान होला। तो এটা का लगे? साबित हो गया, माने वेरीफाइड हो गया। तो এটা क्वेश्चन नंबर 2 लगे। तो एके देख ले पारबा। मैं खान फिर से एक दूसरा क्वेश्चन नंबर 3 के करे जात हूँ। ये स्क्रीनशॉट करके पीछे नोट करे पारबा। तो मैं के मेटाए जात हूँ। तो क्वेश्चन नंबर 3 के देखबे, तो क्वेश्चन नंबर 3 में भी हमनी के कहा है, फाइंड the HCF और एलसीएम है, जेकर में कि हमनी के दुईटा नंबर नहीं, हमनी के तीनटा नंबर दे हैं। यह एचसीएफ और एलसीएम बाय प्राइम फैक्टराइजेशन लिखा है। प्राइम फैक्टराइजेशन माने ओहे अभाज्य गुणनखंड के निकलाएगा है, ओकर हिसाब से निकलाएगा है। এটা क्वेश्चन नंबर 3 कर लगे। यहाँ find the LCM and the HCF by the prime factorization। तो यहाँ प्राइम फैक्टराइजेशन, यह नंबर 1 में देख भाई, यहाँ देख 12 है, यहाँ 15 है और यहाँ नंबर है 21। तो ये तीन टा नंबर कर हमने के का करे का है? एलसीएम लेके का है, एचसीएफ लेके का है बाय प्राइम फैक्टराइजेशन मेथड से। এটা बहुत ही साधारण है, अगर हमने बुझे। आगे मैं 2 नंबर क्वेश्चन के जैसन मैं बतालो, अगर ओके যদি बुझ पाही होले तो ये सवाल बहुत सहज है। तो एखान हमने के 12 के हमने के गुणनखंड करे के लगी। तो यहाँ हमने 12 के हमने लिखे पारेला, এটা 2 मल्टीप्लाई 2 मल्टीप्लाई यहाँ 3 लिखे पारेला। ये नंबर के हमने ऐसा लिख पारेला, 2 स्क्वायर मल्टीप्लाई 3 लिखे पारेला। 15 के हमने यहाँ लिख पारेला 3 मल्टीप्लाई 5, माने 3 और 5, तो 21 यहाँ हो गया हमने के 3 मल्टीप्लाई 7। तो इकर में से हमने के HCF, therefore the HCF of this three number, HCF की 12, 15 और 21 के HCF कितना है? HCF माने सब नंबर में से कॉमन नंबर होए के लगी, माने एके नंबर होए के लगी। तो हमने यहाँ देखिला, यहाँ 3 है, हमने यहाँ देखिला 3 है, यहाँ 3 है और बेले कोनो नंबर एके नहीं के। यहाँ 2 है, लेकिन यहाँ 2 नहीं के। यहाँ 5 है, यहाँ 5 नहीं के, यहाँ 5 नहीं के। यहाँ 7 है, तो यहाँ 7 नहीं के, यहाँ 7 नहीं के। तो एटा एचसीएफ का हो जाए? जे नंबर सेम है तीनों टा में, वो नंबर का होए? एचसीएफ होए। तो हमनी के यहाँ एचसीएफ कितना होए? खाली 3 होए। और एलसीएम हो गया हमनी के एखन एलसीएम देखिए, 12, 15 और 21। एकर एलसीएम हमने देखे जब हले हमने के ई पावर के 3 के 1। यहाँ सब हमने देखिला पावर 1 1 है। तो एलसीएम में मैं आगे का कह रहा हूँ, हमने के बड़का पावर के लेके का है। तो यहाँ बड़का पावर कितना है? 2 टू the power 2। तो यहाँ 3 के पावर कितना है? 1 है और 5 के पावर 1 और 7 के पावर 1 है। तो हमने के मल्टीप्लाई कर देबै होले, 4 5 30, 20 और 21, यहाँ 420 हो। एटा हो गया हमने के एलसीएम। तो ये नंबर हमने के तीन टा नंबर अगर देवल रहेला होले, हमने के ई धारणा से हमने के का करे लगी? एचसीएफ और एलसीएम निकला के लगी। तो आज के लगी इतना है। फिर कल से मैं फिर कल और दूसरा क्लास में मिलबो। तो अगर क्लास में अगर बुझ पावा था, ठीक लगेला, तो मोर चैनल के लाइक कर देबा, सब्सक्राइब कर देबा, तो निकर संगती मन से शेयर कर देबा, ताकि वो मन सीखोगा। धन्यवाद।